ये दुरूद पाक की फजीलत ये है कि इस दुरूद को रोज़ाना इस तरह पढ़ें। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद खुतुवातिस साइरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा सब्बहत बिहिल मखलूकात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा फिस समावाति व मा फिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद कुल्ल हरकतिन व सुकूनिन फिल कौन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद हुरूफिल कुरआन व आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन मिल्अस समावाति वल अर्दि व मा बैनहुमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद खुतुवातिस साइरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा सब्बहत बिहिल मखलूकात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा फिस समावाति व मा फिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद कुल्ल हरकतिन व सुकूनिन फिल कौन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद हुरूफिल कुरआन व आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन मिल्अस समावाति वल अर्दि व मा बैनहुमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद खुतुवातिस साइरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा सब्बहत बिहिल मखलूकात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा फिस समावाति व मा फिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद कुल्ल हरकतिन व सुकूनिन फिल कौन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद हुरूफिल कुरआन व आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन मिल्अस समावाति वल अर्दि व मा बैनहुमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद खुतुवातिस साइरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा सब्बहत बिहिल मखलूकात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मा फिस समावाति व मा फिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद कुल्ल हरकतिन व सुकूनिन फिल कौन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन अदद हुरूफिल कुरआन व आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिका व अब्दिका मुहम्मदिन मिल्अस समावाति वल अर्दि व मा बैनहुमा।
اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد خطوات السائرين اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد ما سبحت به المخلوقات اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد ما في السماوات وما في الأرض اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد كل حركة وسكون في الكون اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد من صلى عليه ومن لم يصل عليه اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد عدد حروف القرآن وآيات اللهم صل وسلم على نبيك وعبدك محمد ملء السماوات والأرض وما بينهما